के बात सै? चलना कोनी? चलांगे तो रुक जाओ थोड़ी देर। चले, भागवत में चल रहा है, तू उड़े फैशन में जान लग रही है। थमने बेरा कोनी है, वो लुगाई आंगी, बेइज्जती मेरी कोनी, थारी भी होगी। के बेइज्जती होगी इसमें? ये बेइज्जती होगी। लुगाई राकेश की कितनी सुगली है। तो जल्दी कर ले फिर। ठीक है, सुगली है। अब कथा सुनन जावां। चलो ताम। दादी, खांसी उठ रही है? हाँ, खांसी उठ रही है बेटा। पानी लाऊं? रोटी खा ली दादी? हाँ, हाँ। मैं ले आऊँ तो। सब्जी बेसन की बनाई है। सब्जी तो बढ़िया है। पापा जी, दादी के खांसी उठ रही है। फिर की बात होगी? के हो गया था फिर? बुढ़ापा उठाए करा है। बुढ़ापा रहा है उसमें, न्यू आ जाया करे खांसी, कोई बात कोनी। खांसी की तो दवाई दे आया मैं। अच्छा। अरे दादी ने भूख लाग रही, रोटी दे दो, सवेरे की रोटी ना खाई है। दे देंगे, कोई बात नहीं, दे देंगे, रोटी खा लें फिर दे देंगे। दे दो ने। कितने गोली बचाई पड़ती? बाजू तो है, थोड़ी देर दे दूंगी। तने खा ली? ये बोल के घूमगा। दादी का चमचा है। मूड खराब कर दिया सारा। जब दिया घर की रोटी। दिया भी तो खा तो ले। वो कर ले चल। तू भी सारा दिन काम का लगी रहे। खा ले। दे दे, उसकी बुरली की आदत भी हो जाए न्यू करण की। दादी। हाँ। लो, रोटी खा ली। अच्छा, खा ली बेटा? हाँ, खा ली मैंने। खा ले, खा ली। खा ली मैंने, आप खा लो, लो। ये के ले आयो? लासी। लासी कोन ल्यूं मैं। कोनी ल्यूं लासी से तो। सब्जी कोनी बनाई? सब्जी ना बनाई। तो लासी तो मैं कोनी ल्यूं, मेरे खांसी आवे से। लासी ते? हाँ। ठीक है तो। रोटी खा लो तब। मैं लासी दे रहा हूँ। मैं ले देता। मैं थारे घर ने जाऊँ था, तू प्लाट में ही मिल गई मन्ने। के काम था? कापी लेनी थी मन्ने संस्कृत की। कापी तो ठीक है, स्कूल में मास्टर काढन ने गए। स्कूल में तो तू जांदा भी कोन्या। चाहिए तन्ने संस्कृत की कापी? मेरी दादी बीमार हो रही है, उसने संभालनी है, कोई कोनी। तेरे मम्मी पापा कित गए? देख्या तू संभाल नहीं आ, चल कापी दूं। पढ़ाई वाला के चल रहा है भाई तेरा? सही चल रहा है। मन्ने तो किमे लगदा कोनी साहब। कापी ले आया था, तन्ने वो बुझ लिया सी। हाँ, तो कापी क्या खातर ले आया तू? काम करने खातर ले आया था। काम करने खातर ले आया हूँ। आप तो कही थी गाइड की, फिर आपने गाइड ना लेके दी मेरी। तो हम भी किताबां पढ़ा करते, गाइड। प्रश्न उत्तर भी तो करने हैं। किराए के खर्चे, किमे का बचा के भी लाई होगी। थारे कपड़े लाए नहीं, पैंट पसंद आओगी, देखियो। पैंट पसंद आओगी। मेरी बात तो सुन मेरी। पैंट तो पसंद करनी पड़ेगी, या तेरी है क्या? हाँ, ये तो है। अच्छा। ये हमारी पैंट। या किसकी है? या तेरी नानी की। के देखे तू? दादी के कोन लाई? दादी के लाने थे? साड़ी लिया और जिस तरह नानी के लिए आए। की जागी बांध का बुड्ढी? और घणा चमचा ना बने तू दादी का। दादी, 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 दादी करे जा है। ए, छोरा समझा के रखा करो। यार, तेरे के जोर पड़ता है, गेंदी। सारे के लिए आई तू। क्यों, घणे रुपये हो रहे हैं? अरे, रुपया की बात कोनी, गरम ना होया कर तू। ठीक है, मेरे पे वो चुंदल ना झाड़े, धर दे इन्हें। धर दे, धर दे, अरे नू नहीं गिरा ना किते चल दिया। धर दे। मैं बुड्ढी, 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 बुड्ढी दिखी जाए नहीं। मैं तो तेरे कानी बोलूँ, मैं बुड्ढी कानी तो बोला भाई। हाँ, तो नोए ना मेरा किस कानी हो, मेरे कानी किस बुड्ढी कानी हो। गाले में। गाले में। तेरा आगा घाट भी जाऊँ और फिर नू कहेगी। तन्ने देख्या हम बूढ़ी धोरै बैठे हैं कदे? 2-2 घंटे तुम बैठे रहो, और पीनू घर में बैठे। तन्ने देख्या हम बैठे हैं, बकवास करने लगी। तेरे पापा ने बुला के ल्या। मैं तो बड़ा दर्द से छाती में। बुला के ल्या। बुला के ल्या, पलाट में पाओ। हाँ। कड़ा काम हो गया इन बांदरा का भी। पापा जी। हाँ। अपनी दादी बुलाओ है। दादी? के कहे है? उनने के बेरा। आऊँ हूँ मैं, चल। आ जाओ। तो आ जाएगा फिर। चलो तो। तुम्हारा बाप बनने की कोशिश ना करे, चल। आ जाओ तो फिर, दादी की आसंग कोन जब भी बुला आपने। आसंग कोन, दिमाग खराब करेगी। एक यो सिर पर चढ़ा के खड़ा कर दिया। के कहो थी माँ? मेरा छाती में दर्द है। अच्छा। अब किमे दवाई खुआई दुआ मने। किमे खा लिया होगा। के खाए से मत, किमे ना खायो। खाण पर तो कंट्रोल करे कोनी, नुए लागी रहे है, फिर बोला छाती में दर्द हो गया, नू हो गया। तो के करूँ इब? के करूँ इब? बुढ़ापा आयो, बुढ़ापा में नुए हो जाया करे, खांसी खुसी नुए उठा करे। उठेगी तो नुई। नुए और के इब बुढ़ापा में और तू इब कोनी वा बात को ना दी, जवानी पर अलग हो है, बुढ़ापा अलग हो है। इब तो बहम लाग रहा कर इन बातां का। के करूँ तो मेरा दर्द हो जाए ऐसे। हो लिया दर्द। देखांगे। ठीक से। हाँ, ठीक से। मैं तेरे पापा का पलाट में तो बुलायो और देख ले के कह के गए, कैसे बुढ़ापा में नोई वैसे। कोई ना दादी। जगत में यश पाओगे, नहीं तो पछताओगे। जो बेटा इन्हें सताता, उम्र भर सुख नहीं पाता। चार धाम इनके चरणों में और 68 स्नान हैं। किधर था? बोल ले माँ। घणा चौधरी हो रहा तू, हैं? थम तो लेके दो कोनी। घणा बोले। हमारा बना भाई। घणी जोर चल रही तेरी। ना मारो बना। टब्बर से। चुप हो जा बुढ़िया, 1:30 बजे तो रहे हो। ना, टब्बर से। ये पढ़ाई लिखाई सब भूल गया। टब्बर है। टब्बर से सब कर लेगो। घणा रोना सीख गया तू, हाँ? तू हट ले बुढ़िया, 1:30 बजे तो रहे सब की। के बात होगी? दवाई लाया है। फिर दवाई तो ले आया, तन्ने पीसे दिए होंगे। मैंने पीसे कोन दिए, गुल्लक फोड़ के लाया है दवाई। गुल्लक फोड़ के? हाँ। चोरी? ओए, लाट साहब, ऊपर ने देख, चोरी करण लग गया? हैं? चोरी करण लग गया? चोरी करण लग गया? हैं? जदू कोन माने हो। मैं सारी देखण लाग रहा सूं, जो थम मेरी दादी में करो हो। थम भी बुड्ढे हो गए। जिसी थमने मेरी दादी गेला करी ना, उसी थारे गेला करूंगा मैं भी, देखियो थम। घणा बोलण लग रहा है, घणा बोलण लग गया, हैं? के करेगा तू म्हारे में? के करेगा तू म्हारे में, हैं? के करेगा म्हारे में? जबान चलण लग गई, देख लो। थम भी बुड्ढे होगे, थमने बेरा लग रहा है। के करेगा तू म्हारे में? माने, इसने माने, नहीं संभाल ले जाकर, हैं? संडास में देखूंगी। हाँ, के करेगी? ये छोरा ने जाके देखूंगी। के देखेगी इसमें तू? इसकी जबान कोन देखी थमने, किस तरह बोला था? इसकी जबान पर ना जा, जो इसने जबान तै अर जो दिल तै बात बोली है ना, वा देख। तन्ने सुनी कोनी के कहा था? जो थमने मेरी दादी में कर राखी है ना, वा थारे में करूंगा। अर आगे ना स्याणी, टाइम खराब सै, ठीक है? मन्ने ना बेरा, छोरा ने हॉस्टल में गेर दे जाके। हॉस्टल में गेरना समाधान कोनी, हॉस्टल में गेरना समाधान कोनी। इसका समाधान यो है कि इसकी जो इसने बात कही ना, वा बात आपां ध्यान में धर ल्यां, ठीक है? अर एक बात बता, जिस तरह मैं मेरी माँ के एकला हूँ ना, इस तरह यो भी अपने एकला है। अरे भगवान ना करे, कदे तड़के मैं तेरा साथ छोड़ के चला जाऊंगा, फिर तू एकली रहेगी बुढ़ापा में, के करेगी भाई? सोच वा खराब माटी कितनी हो जाएगी। तो इब के करां तो? चल, मैं बताऊं के करना है। चलो। आजा। गया छोरा ने जाने किसा मार रहा सै बेरा ही ना। मैं तो इतना ने पाड़ दिया और मेरा एक पेट भारी हो गया। देख कितना कुणबा में लिकड़ के आई थी। के जुल्म करे सै बेटा ने। जाऊं सूं के देखूं कित मार रहे सैं। माँ। माँ। हाँ। तो मेरे छोरा पता नहीं क्यों मारो तुम। माँ, हमने माफ कर दे, म्हारे पै गलती होगी, हमने थारी कदर कोन जाणी। हम भूल गए थे कि बूढ़े बुजुर्गां के चरणां में तीरथ होवै है। नोए हम तो तीर्थां पर मंदिरां में जावां थे। बहुत बड़ी भूल करां थे हम। हमने नू कोनी सोची कि म्हारे घर में तीरथ है। हमने माफ कर दे माँ। माफ कर दिया मैं। तुमने माफ कर दिया। मैं कुछ भी ना कहूँगा। ठीक रहो। मैं माफ कर दिया, मैं तो नहीं होती रहे से। और कुंडवा में। हाँ, मेरे पोता कित है? बुलाऊं? बुला। बिट्टू, बिट्टू। हाँ दादी। आ गए बेटा? अच्छा, कित गया था? तू मेरे स्कूल में जाकर और पढ़्या कर, ना पढ़ा को तो मैं मारूंगी, और वो भी मारेगा। देख ले, हम नहीं, ये तेरी दादी मारेगी तेरे। फिर मैं मारूंगी। स्कूल में जाया कर और जाओ पढ़्या कर, हाँ? बेटा, मेरे कानी देख, म्हारा गलती का एहसास हो गया। देख कितना छोटा सा है, देख। कितनी बड़ी बात कहेगा, देख। हैं? बहुत बढ़िया है। ऐसे आ करेगा दादी जी। जाए, पढ़ ले, हैं? तू भी चाय बना ले बे। हाँ, जा। ये तो माँ तो बैठ के चाय पीवांगे, हैं? ठीक सै के? जा। ठीक है सर। जा, माँ तो बैठ के चाय पीवांगे। मेरे जोड़े बैठ के पियो। अच्छा। जा। कटोरे में ले आऊं, कप में ले आऊं? ना। ना, ये कप नहीं, वे जो धरे हैं ना, उन्हें बगा दे बाहर। अरे, स्पेशल कटोरी ल्या माँ खातर। अच्छा। हाँ, संदूक में काढ लिए, जाइए। नहीं करा। विजयराज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ तै सारे भाइयां नै राम राम। भाइयों, आज या स्टोरी आजकल की वास्तविकता पर आधारित है। आजकल जो है वो हमने कोशिश करी है इसमें दिखाने की। हाँ, उसके साथ साथ नू भी दिखाया है कि हमने इस बात का एहसास होना चाहिए कि हमारे घर में तीरथ हो हैं, हमारे घर में जब बूढ़ा बुजुर्ग इंसान हो है, वो हमारे लिए सब किमे हो है। उसके बाद में मंदिर हैं, उसके बाद में तीर्थ स्थान हैं। तो सबसे पहले बूढ़े बुजुर्ग, उनकी सेवा करो। जय हरियाणा। जय हरियाणा।